एक राम राम बेबे, कमेंट करके बताइयो के सीखण ने मिलेगो। अर कहाणी कहूँगी बड़ी सुणी, सारी सुणियो अर कहाणी फेर बताइयो कमेंट करके। तो वे एक राजा हो, राजा हो तो वे राजा के संतान कोनी। कई दिन हो गया राणी ने आंदी जांदी, संतान कोनी। तो उन आपके घरे के काम सारा पंडितां ने बुला लिया। पंडितां ने बुला लिया तो पंडित तो भाई सारा न्यू कहण लग गया, भाई संतान के तो योग कोनी। तो भाई न्यू कहण लग गया सारा। जद एक पंडित आयो, एक पंडित आयो, बोले, भाई मैं बताऊंगा। बोले, के? बोले, के भाई? बोले, भाई ये फलाणे फलाणे बाग में एक हंस आवे, हंस का जब दोनों का दर्शन हो जाए तो बहुत बढ़िया, अर नहीं एक का दर्शन हो जाए तो भी भाई सब संतान की बोले संभावना है। बोले, ठीक है। तो राजा बोले, या इतनी सी बात है, वो तो आपणो ही बाग, आपणो ही सारो लेणो देणो, आपणो ही है सब कुछ। बोले, या तो बोले किमें ही कोनी। तो बोले, अच्छा। बोले, हाँ। तो चले गए राजा राणी भाई। 2 साल हो गया, महीनो बीत्यो, 2 महीना बीत्या, 3 महीना बीत्या, 4 महीना, हंस के आवे, हंस तो भाई बात है, कह करे बिना टेम बिना तो किमें कोनी होवे। तो हंस आयो 2 साल पाछे, 2 साल पाछे हंस आयो तो जाके ना हंस बोले भाई, हंस आए 2 साल पाछे, 2-5 साल पाछे आए तो हंस आपणे करे के काम भाई, हंस ने राणी का तो हो गया दर्शन। अर वह ने मंत्री ने कहण लाग गई, भाई जा तू है ने राजा ने बुला ले। तो मंत्री का भी बेईमान हो गयो, न्यू सोचे भी जे संतान हो जाएगी तो बोले तेरे तने किमें कोन थ्यावैगो। उन आपणे करे काम वो हंस उड़ा दियो। अर वो बुलाण चले गयो, बुलाण चले गयो, राजा आ गयो। राजा आ गयो तो बोले, भाई किन्ने ने हंस? तो सारा टोली राणी बोली, उरे सी का है, उरे सी का है, उरे सी का है, सारा तलमाटी कर ली। हंस तो उड़ाएड़ो पावे के, उड़ा दियो, उड़ा दियो। तो आपणे करे के काम है, राजा में छो में आगे ने राणी ने 12 साल को दिसोटो दे दियो, भाई 12 साल तू बनवास रहेगी। बोले, मैं तो इतना मेरा काम करूँ और मेरी इतनी प्रजा खराब दुखी हो रही और करी मैं, मेरे भाई मेरो कारोबार सारो बोले वो कर दियो, मैं भाई संभाल राख्यो भाई, कह कह फैसला करूँ, कह कह वो सारी टेम खराब कर दी। राणी पर गुस्सा हो गया राजा। राजा रावणा पहले यो ही होए करदो भाई, जिद्दी होए करदा, बिना सोच्या समझ्या किमें कह देंदा। तो वहने दिसोटो दे दियो, भाई चली गई। चली गई तो वा चाली गई, चाली गई एक वन में एक महात्मा रहे करदो। तो महात्मा रहे करदो तो वह वन में आच्छी तो गा, और वो आपको वही मांग ल्यांदो और आपको खा ल्यांदो, एकलो ही रहंदो, गा पाले करदो। तो वह वन में जाके बैठ गई, गई तो वो महात्मा बोले, बेटी तू क्यों बैठ गई? क्यों के महाराज जी? बोले, मैं तो भाई न्यू न्यू, बोले, मेरा पति भाई मने भी कोई बात कोनी, हंस कोनी पायो। बोले, भाई संतान की म्हारे पैदा, संतान के म्हारे भाई योग कोनी हो। तो एक पंडित ने बोले, भाई या मैं पाओगो, हंस आओगो बोले बाग में। तो बाग में पहले तो बोले 2 महीना बैठी, 3 महीना बैठे रहे, पर न्यू बीतदा बीतदा 2 साल हो गया। पण महात्मा जी बोले, बाबा, अर फेर वो हंस आया नी, जब मैं मेरे पति ने बुलायो, मेरे पति ने बुलाए तो भाई राजा साहब ने बुलाए नी, तो वो मंत्री भाई बुला के ल्याए, इतने वो हंस उड़ गयो, पाए कोनी। तो भाई मने दिसोटो दे दियो, कोई बात नी बेटी, तू मेरे कने रह जा, तने दे दियो तो तू मेरे कने रह। रहण लाग गई, भाई तू गऊआं की सेवा करे, मैं मांग के ल्याऊँ सो भाई, मने रोटी पावगी सी बेटी, तने पावगी, बेटी बना के राख ली। ठीक है बाबा। रह गई, को दिन हो गया, 2-3 महीना हो गया, तो वह भाई उल्टी पड़न लाग गई, उल्टी पड़न लाग गई, वह गर्भवती होगी। गर्भवती होगी तो वह भाई अच्छे 9 महीना बाद में खूब सोहणो लड़को होयो। लड़को होयो भाई, मन पाल भाई कोई पाले पोसे भाई, बापड़ा बण भी करे भाई, महात्मा भी भाई खूब सेवा करी, अच्छी करी। न्यू करदा करदा भी वो महीना हो गयो, 2 महीना हो गयो, 9 महीना हो गयो, न्यू करदा करदा वो बड़ो ही हो गयो। फिर वो आपके गऊआं सेती खेलण लाग गयो। गऊआं ने खूब प्यार करें, गऊआं ने खिलावें आप, पैरां में रह गऊआं के वो। तो भाई कई दिन हो गया, एक सेठ आए, सेठ बोले, भाई आजा तने, बोले, मैं खूब सुंदर तो हो ही, जमा ही सोहणो छोरो हो वो। तो बोले, भाई चाल तने मैं ले चालूँ। बोले, खड़ा है भाई, खड़ा के, चाल तने बोले जहाज में घुमा के ल्याऊँ। तो पहले न्यू होए करदा भी जहाज में के बड़ी चीज़ है। तो टाबर वो तो शुरू ही कह लाग गयो, चले गयो। चले गए, कई दिन हो गया, आपका वो सोहणा वो होई। तो एक राजा की खड़क सिंह की नगरी हुआ, तो वह नगरी में ले गए, चले गए। तो वह राणी, वह राजा की लड़की देख ली, वह बहुत सोहणा वो तो जमा जोर को। तो सुनो तो अपना जागे नर वा लड़की आपके पिता ने, बाप ने कहण लागी, बोले, भाई पापा, बोले, मैं तो, बोले, वह लड़के सेती शादी करूँ, बोले, करूँ तो भाई राजा गे राणियां गे तो हठ पकड़ जा तो बस वा पकड़ जा, हठ पकड़ ले, वा हठ पूरी भी करें तो भाई राजा। तो आपने करे के काम, वा बोले, भाई ठीक है। सेठ ने बुलाए, भाई सेठ है, भाई तेरे लड़के सेती मेरी लड़की को शादी कर दूँ, तो सेठ के तो वो लालची तो होए ही भाई, जाने क्यूकर क्यूकर भाई तेरे थ्या जाए कोई सौदो। तो न्यू बोले, भाई ठीक है भाई, एक बार तो नाटे ना भी। बोले, मैं सेठ है, आप राजा भाई, मैं इतने बड़ी, मैं ने क्यूकर करूँ, मैं तो शादी भाई क्यूकर करूँगा? बोले, भाई आप तो इतना बड़ा राजा। बोले, ना मेरी लड़की कहे तो मैं शादी करूँगा। बोले, ठीक है, कर दी। तो भाई सोने चांदी का भर दिया जहाज। तो सेठ के तो लालच आ गयो, जानिए तो तू चालण लाग गयो समुंदर, छोरी ने चढ़ा दिया आपके ने, लै भी बेटी बोले, रसिए बसिए बोले, जा तेरे घरां। चाल पड़ी, चाल पड़ी, सेती ने बैठा दियो, सेठ के लड़के ने बैठा दियो, राजा के लड़के ने बैठा दियो। न्यू तो ले वो सेठ, वो तो राजा को ही, पण वो तो सेठ को ही बन रह्यो। चले गए, चले गए जाके ना राजा ने बोले, भाई सेठ के मन में न्यू बेईमानो आगे, जण तू ये नहीं है दरिया में, ये समुंदर में बगा दे रिया, तेरे ही हो जाएगी या तेरी तो बहू भी तेरी हो जाएगी, धन भी तेरा ही हो जाएगा, सारो सौदो तेरो हो जाएगा। उन्हें अपने करे के काम में धक्को दे दियो, धक्को दे दियो तो भाई वो एक तख्तो पड़े, तख्त के ऊपर आगे नर वो तीर तो जाना ही है, वो क्यों खेले कर दो, खेले कर दो, आपको जोड़ा जाड़ा में नहाए कर दो, खेले कर दो, तिरे कर दो, तो तिरना तो आवे ही है, वो तिर गए ने, अरे समुंदर के कंठारे चले गए। तो वो सेठ आण लागे, मैं कहने जनी बोली, पर रही है मेरो, मैं हूँ पतिव्रता नारी। बोले, तने यो माल, यो धन दौलत ले जाना, यो ले जा सके, लेकिन मेरा हाथ ना लगा दिए। उन सोचे, यो तो हो तो गए कबाड़ ही, कबाड़ भाई। तो वो चले गए, जान चले गए, चले गए, तो वह आए वह राजा की नगरी में जा पहुँचे। तो राजा के भी लालच आ गया, जान दे कितनी सुथरी राणी है, बोले। तो बोले, तू या राणी, बोले, भाई, सेठ ने बुलाए, बोले, सेठ रा, बोले, के? बोले, भाई, तू या राणी मने दे दे। जब सेठ ने सोचे, तेरे तो यार रहनी तो कोई नहीं, और तू ये दे दे, ठीक रहेंगो। चले गए, चले गए। जब बोले, थान तो भाई आपने तो क्यूकर दे दूँ राजा साहब? बोले, मेरी राणी है। बोले, तू चाहे किमें ले ले, कितनो धन दौलत ले ले, लेकिन मने या राणी मने दे दे तू। बोले, ठीक है भी, दे दूँगा, दे दूँगा। तो अपने करे के काम, राणी आपके घरां ले आयो। और सेठ ने तो और धन दौलत दे दियो, निरियो ही। सेठ ने धन दौलत दे दियो तो आ गयो। सेठ तो ले गए धन ने, आ गयो आपके। आ गए तो वह छोरो भाई आगे ना रहे, वह तक कंठारे चाले, चाले, चाले गए, चाले गए। एक बन आ गयो, बन में एक संत हो, बड़ो ही अच्छो विद्वान। तो वह संत धोरे पहुँच गया। बोले, न्यू क्यूकर बच्चा? बैठे रहे, बैठे रहे भाई, को दिन बीत गया, बैठे रहे जनी। बोले, भाई बाबा, बोले, मैं तो न्यू न्यू, और बोले, मेरे तो भाई मने गेर दियो, और बोले, भाई मैं तो न्यू न्यू विपता में आयूँ। सारी बात बता दी मैं संत ने। तो बोले, तू एक काम कर बेटा। बोले, के? बोले, ला तन मैं इसो वरदान दूँगा, जब तू किमें चाहेंगे नी, वाही बनेगी। बोले, ठीक है बाबा। तो बन में अच्छी बनी, बन में खाणो पीणो करवाए, नवाए धुआए, और फिर मैंने बोली, ला बेटा, यो तो गुद्दड़ है, यो गुद्दड़ है, तू खड़े, ये गुद्दड़ के ऊपर बैठ के तू खड़ा ही जा सके। बोले, तू तेरे जी करे उठे चले जाऊंगा, या तन टोपी दी ओढ़ेंगे नी, जब तो तू बूढ़ो बन जाएगा, तार देंगे जब तू बन जाएगा जवान। बोले, ठीक है बाबा। चले गए, ले गया आशीर्वाद बाबा गोर तो चाल पड़े। चाल पड़े तो वही आप वाले राजा नगरी में पहुँच गए। तो वो राजा आयो राणी कने, जनी मेरा हाथ ना लगा दिए। बोले, क्यों? बोले, क्यों कहेंगे, मैं पतिव्रता नारी हूँ। तो बोले, पतिव्रता नारी को भाई कोई न कोई, बोले, कहानी सुनावे, तो कहानी कौन सुनावे? राजा और प्रजा और दुनिया इकट्ठी होगी, मैं सुनाऊँ, मैं सुनाऊँ, मैं सुनाऊँ, मैं सुनाऊँ, आवे कह ना, आवे कह नहीं कोनी। तो कहानी को तो कहीं बेरो तो आवे। कर दो, कर दो, वो लड़को, राजा लड़को, वा आप वाली नगरी में जा पहुँचे। जा पहुँचे तो वो जागे ना, बूढ़ो आदमी का भेष भर गए ने, और न्यू बोले, लिया भी कहानी तो मैं सुना दूंगा या। बोले, लिया सुना भाई, तू सुना दे, मन तो कहानी सुननी। तो वो राजा को लड़को सुनाने लाग गया। बोले, भाई, मेरे पिताजी का लड़का कोनी है, भाई, संतान कोनी, संतान कोनी। तो सारा पंडितां ने पहली बुलाया, सारा पंडित न्यू बोले, भाई, कोई योग कोनी, लड़का को तो भाई कोई वो कोनी। तो बोले, फेर बोले, मैं एक पंडित पाछा ही पाछा है, वो पंडित न्यू बोले, भाई, ये माँ आओगे, देखिए, बाग में, अर एक हंस आवैगो, हंस गो बोल्यो भाई जो दर्शन दोनों तै कर लेंगा तो बहुत अच्छे, और नहीं एक के करणा भी भाई बोल्यो संतान प्राप्त होएगी। बोले ठीक है। तो भाई बोले मेरी माँ ये 2 साल, ये 2 महीना रह्या, 4 महीना रह्या, न्यू करदा करदा 2 साल बीत गई मेरे भाई राजा नै अर वे नै। तो बोले भाई अच्छा, बोले हाँ। तो भाई बोले 2 साल पाछै फिर मेरे भाई वो राजा है नी, बोले भाई मेरी माँ नै दे दियो भाई, बनवास दे दियो बोले 12 साल को। तो मेरी माँ नै काढ दी भाई बोले। तो काढ दी तो भाई मैं बोले ये सेठ के सेती घूमण चले गयो, घूम के चले गए। तो राजा के लड़की सेती मेरी शादी होगी। सेठ का लड़का भी, ये सेठ भाई मने में, ये मतलब सेठ का लालच आ गया भाई, जाण बोले तेरा धन भी हो जाएगा, तेरे भाई राणी भी रह जाएगी। तो भाई मन्नै समुंदर में धक्को दे दियो, तो मैं भाई समुंदर में पड़ गया। फिर भाई मैं भाई कंठारा आ गए, कंठारा आ गए नै अर मैं एक संत धोरै गए, तो संत भाई मन्नै या विधि बताई, भलो होवै संत को। तो भाई मन्नै या विधि बताई, तो मैं बोली उरे ताईं भी पहुँच गया। तो फिर उन भाज गया नै अर उन राजा आपके छाती के ला लिया, तू तो भाई मेरो ही बेटो है, अर या मेरे धर्म की बेटी है, बेटी तू मन्नै, बेटी के पैरां में पड़ गए बू के। बोले, बू भाई तू मन्नै भाई बख्श दे भाई, मन्नै बेरो कोनी है भाई, मेरा तो भाई धोखो हो गया, तू मेरी बेटी है। बोली फिर वा बोली, भाई बेटी तो ले, मैं तो बेटी हूँ, जे कोई और होवा रही है मेरी जगह तो भी बोले पिताजी आप तो यूं ही करवा, और मैं तो ले कोई बात कोनी। बोली फिर बोले भाई तेरी माँ कड़ै है? बोली मेरी माँ तो फलाणी फलाणी आश्रम में है। जाके नै अर वे आश्रम में ले आया। वह ऋषि नै भी खूब आशीर्वाद, खूब अच्छो धन दौलत दे के नै आया। ऋषि भी आपकी मौज मारण लाग गया, ऋषि के आशीर्वाद हूँ अर खूब रस्या बस्या, अर खूब रस्या बस्या भाई। अर किसीक लागी, कमेंट करके बताइयो के सीखण नै मिले।